प्रार्थना करिया, हे धणी, बिल जरूर ओ संसार सागर है, इण मायने दुखी ज्यादा है और सुखी है जिका कम है। नगद बना उण भगतों रा दुख है जिका थे मेटिया। तो कांई भगत लोग नगद बना रे आगे अरदास करे, किसी प्रकार ई धणी रे आगे बैठ बणार भगत लोग हाथ जोड़ प्रार्थना करे, कांई बातां बण जावे। आछो रे मगरो समावणो। जठे आलम दुनिया जावे। जठे सिद्धां रो बिराजणो। हे दाता बठे पृथ्वी परचा परवाड़े। कलिया नाडी रे श्याम ने रे दादा कोट कोट करूं प्रणाम, प्रणाम। शरण पड़्यां री लाज राखिया। हे दादा कलिया रे नाडी मोटी दान। मारवाड़ मगरे धरती रे मायने सना बांडी पड़ बिच्छू सरप गोयरा ज्यादा होया। इण वास्ते दादो भभूता सिद्ध और नखत बना ई धरती रे मायने देवता प्रगटिया है। जद कांई नखत बना रे आगे अरदास करे के धोरां रे वाली धरती बना, धरती बना, धरती बना। अरे धणी म्हारा काली रे नागण डोले वा धूंधलिए धोरां। सरपो रखायो रे देवळिया आवसी रे। अरे सरपो रखायो रे देवळिया आवसी रे। जय हो, जय हो, जय हो। बोलो श्री श्री नगद बना। जय हो, जय हो। अरे आडी चाले टेढ़ी चाले, आडी चाले टेढ़ी चाले, चाले। क्या बात है, क्या बात है। अरे तीखो डंक लगावे रे बना, आडी रे चाले, आडी रे चाले। अरे आडी चाले टेढ़ी चाले। अरे तीखो डंक लगावे। अरे पिसड़ो पेला। भी नगद बना ने माने, दोनों हाथ उठा बना जयकार लगे भगत गण। बोलो श्री श्री नगद बना की, की। बोलो बाबूदास सिद्ध महाराज की, की। बोलो मैया रानी धाम की, की। अरे बना वचन निभाई रे मेरी। अरे वचन निभाई रे मेरी। 100 रुपया ताराचंद जी, ताराचंद जी लालर मैया ढाणी नगद बना रा पुजारी भारत तरफों। ए 50 रुपया बड़े गुपत में नगद बना री दादे री छावली मांयने भेंट करिया। धूणे रो धणी मनोकामना पूरी करे, अन धन भंडार भरे। बना धोरां री धरती रे नाकती देवता। और आज रो जागरण एक श्याम, एक श्याम, श्री नगद बना के नाम, बना के नाम जागरण लागे है, जागरण लागे है। मैया री ढाणी, मैया री ढाणी, स्वरूपरा गांव, स्वरूपरा गांव, कांकड़ रे ऊपर, कांकड़ रे ऊपर, ताराचंद जी लालर पुजारी जी की नगद बना री धाम रे ऊपर, धाम रे ऊपर। आज ओ नगद बना रो जागरण, नगद बना रो जागरण। हर साल री भांति हूँ लाग रही है भक्तो। भादवे री आ चांदनी बारस, ई बारस दिन ई धणी री जोत अठे होवे री तो भक्तों रो मेळो होवे। जय जयकार। आ नोई धाम श्री बालाजी वाला तरफों। जय हो, क्या बात है। आज तम ताराचंद जी रा जिका चेला है, जिका घणा ही पधारियोड़ा है। और जिता भी नगद बना री मैया री ढाणी रा चेला है, जिता भी खेड़ा थरपीजियोड़ा है। अरे, वाने बहुत बहुत धन्यवाद है। इयां नेम पक्को निभाया राखिया ई धणी रो। और ई भोळिये भगत री लाज चेला राखे, आंरी लाज नखत बना राखे। हा नी, इर वास्ते जिता भी मान भाव सूं भगत गण, जिता मैया री ढाणी रा धाम रा चेला पधारिया है, सगळा ने बहुत बहुत धन्यवाद है। और आज साउंड री बहुत अच्छी व्यवस्था करी है, गुरु कृपा डीजे साउंड, डीजे साउंड, भाई ताराचंद जी सोनी, ताराचंद जी सोनी, और ऑपरेटिंग करे भंवर जी सोनी सिंधगरो। और आज वो जागरण मैया ढाणी धाम रो सुणोला, तो गुरु कृपा डीजे साउंड यूट्यूब चैनल ने खोलोला, तो आज वो जागरण थाने यूट्यूब माथे भाई ताराचंद जी वाले चैनल माथे मिलेला। और सगळा ही जिता बिता पधारिया सबने बहुत बहुत। हाँ, मैया री ढाणी रोड माथे बड़े जय हो। इन जावता गांव निकलता कांकड़ रे ऊपर बड़े जय हो। क्या बात है। और जितना भी मान भाव सूं भगत गण पधारिया सबने बहुत बहुत धन्यवाद है, धन्यवाद है। और आज हम नखत बना री लीला है, बरसी रो साल रो जागण है। और अगले पधारियोड़े भक्तां ने धन्यवाद, कार्यकर्ता ने धन्यवाद और सेवा करे जिका ने धन्यवाद और गुरु कृपा साउंड वाला ने धन्यवाद। जय हो, जय हो। विशेष आज प्रेम भाई सैन, सरूपरा निवासी, गणेश भाई, जय हो गणेश भगवान, जय जयकार, जय जयकार, जय जयकार। और जितना भी है पधारियोड़ा बाने बहुत बहुत धन्यवाद है। नखत बना थारी मनोकामना पूरी करे, अन धन भंडार भरे। अठीने राजू जी पधारियोड़ा है। जयसिंह जैसे धाम, धाम, हाँ। मारे चेलो ही पधारियोड़ा है, नेमाराम जी। हाँ, भागीरथ जी, जय हो, क्या बात है भागी जी, मैं तो बड़ भागी हो, पछे पूरा ही, जय हो। हाँ। मनोज जी बालाजी, बे भी पधारियोड़ा है। और हमें, क्या बात है। मारे बहुत सत्संगी प्रेमी जीव, अजीज मित्र राजू भाई हाथी स्वरूप रा निवासी। राजू भाई रे वास्ते, नेमाराम रे वास्ते ताळी बजे, हगळे बड़े भाव। जय हो। बहुत बहुत धन्यवाद थाने। जय हो। म्हारी तो हाजरी है इत्ते भगतां रे मायने। अठीने म्हारे प्रहलाद भाई खाती, स्वरूप रा निवासी, बहुत बहुत धन्यवाद थाने भी। और भळे कोई नाम है तो बताए भाई। जय हो, जय हो। आज रो जागरण जिको आयोजित करता है, प्रसाद बणाई है शिवलाल जी सन ऑफ पतराम जी बिश्नोई, राशीसर निवासी। क्या बात है, निवण प्रणाम, निवण प्रणाम, जय हो। हाँ, तो बाने भी बहुत बहुत धन्यवाद। इतर वास्ते सवामणी रो प्रसाद करियो। एक बार शिव जी रे वास्ते, शिवलाल जी बिश्नोई रे वास्ते ताळी बजाए बड़े भाव के साथ। जय हो, क्या बात है। नाना री और दादा री कृपा थां माथे बणियोड़ी रेवे। अन्न धन रा भंडार है, भगवान थारा भरोड़ा राखे। और हमें इत्ते कलाकारां रे बीचे म्हारी तमे गुरुदेव री कृपा हूँ हाजरी जय बजे। जय हो। एक बार उठा अपणा दोनों हाथ, म्हारे गुरुदेव सीताराम जी पंचारिया रे वास्ते जयकार लगाए भाई, बड़े भाव सूं। बोले गुरुदेव सीताराम जी पंचारिया जी महाराज की, जय हो, जय हो। बन धोरां री धरती नाचती देवता। अरे बालूड़न बालूड़न दावे रे नखत बना ने दावे जरा, दावे जरा, अरे दुखड़ा रे मिटी जावे बाबा। अरे धोरां री धरती रे नाचती देवता। और ऑर्गन बड़ो मीठो बजावे म्हारे मुकेश भाई, सिंधु निवासी। ऑटोपैड बजा रिया है सुंदर भाई सैन। आ ढोलक बड़ी मीठी बजावे म्हारे शंकर भाई देशोसर निवासी। बहुत बहुत धन्यवाद। इतनी वास्ते ताळी बजा दिया बड़े भाव। जय जयकार, जय हो। जय जयकार, जय हो। जय हो, 100 रुपया धर्माराम जी भोपा बारे तरफों। हाँ, धामराई भगत है, धामराई भगत है। क्या बात है। आप आंखों भारी है थारो। 100 रुपया तोलाराम जी देशनोक निवासी, बारे तरफों दादे री छावली माने भेंट करिया। धूणे रो धणी मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोलो श्री नखत बना की, बोलो धूणे रे श्याम की, बोलो सच्चे दरबार की, बोलो बिरमाणी मात की, बोलो बिरमाणी मात, कालिया नाडी रे श्याम की, श्याम की, श्याम की।